भक्तों, क्या आपके जीवन में चारों ओर परेशानियां ही परेशानियां हैं क्या? घर में धन टिकता ही नहीं, कर्ज बढ़ता ही जा रहा है क्या? मेहनत करने के बाद भी सफलता आपके हाथ नहीं लगती क्या? हर दिन नई बाधाएं, नई बीमारियां और नई चिंताएं जन्म ले रही हैं क्या? शत्रुओं की नजर और नकारात्मक शक्तियां आपके सुख शांति को छीन रही हैं क्या? बच्चों का भविष्य अंधकार में नजर आ रहा है और रोजगार के रास्ते बंद हो चुके हैं क्या? शुरू किया हुआ हर काम बीच में ही रुक जाता है। तो प्यारे भक्तों, अब आपको घबराने की बिल्कुल भी जरूरत नहीं है, क्योंकि आज हम आपके लिए लेकर आए हैं माता लक्ष्मी की कृपा प्राप्त करने का एक ऐसा अद्भुत उपाय जिससे आपके जीवन की सारी दरिद्रता धीरे धीरे समाप्त होने लगेगी। माता लक्ष्मी केवल धन की देवी ही नहीं है, बल्कि सुख, समृद्धि, वैभव और सकारात्मक ऊर्जा की अधिष्ठात्री भी हैं। जब उनकी कृपा किसी भी व्यक्ति पर बरसती है तो उसका जीवन अंधकार से निकलकर प्रकाश की ओर बढ़ने लगता है। भक्तों, सच्चे मन, श्रद्धा और विश्वास के साथ यदि आप माता लक्ष्मी को स्मरण करते हैं तो आपके जीवन के सभी कष्ट दूर होने लगते हैं। घर में धन का आगमन बढ़ता है, रुके हुए कार्य बनने लगते हैं और शत्रु स्वयं ही शांत हो जाते हैं। बस जरूरत है तो एक सच्चे विश्वास की। तो भक्तों, आज से ही माता लक्ष्मी का स्मरण कीजिए, अपने घर में सकारात्मकता बनाए रखिए और विश्वास रखिए कि माता रानी आपकी हर मनोकामना अवश्य पूर्ण करेंगी। अब मन को शांत कर कीजिए और माता लक्ष्मी को ध्यान करते हुए पूरी सभ्यता के साथ मंत्र प्रारंभ करते हैं। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं
ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं
ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः।
ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं
ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य समृद्धिं देहि देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै धनं कुरु कुरु स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं धनधान्य